पीबी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी चवाई त केनालनि बाबत हुकूमत जो एक तरफ़ो फ़ैसिलो आहे। सहकार न कंदासीं। गढ़ी खुदाबख्श भुट्टो में शहीद भुट्टो की 46वीं वरसी जलसे के खिताब कंदे चयो त वज़ीर आज़म के अपील आहे त अवाम जो आवाज़ ॿुधो, वफ़ाक़ के नुक़सान ॾींदड़ पॉलिसी वापस वरिती वञे। हुन चयो त शहबाज शरीफ नवां केनाल नामंजूर, इहो अवाम जो फ़ैसिलो आहे। शहबाज शरीफ पीपल्स पार्टी अवाम सां गॾु बीठल हूंदी, अवां सां न। पीपल्स पार्टी की मुखालिफत जे करे एकनिक मां केनाल जो मनसूबो मंजूर नाहे थियो। अहिड़ो फ़ैसिलो थियण न ॾींदासीं जंहिंसां पाकिस्तान ऐं वफ़ाक़ के नुक़सान पहुचे। पीबी चेयरमैन जो वधीक चवणु हो त 27 डिसंबर ते असां केनालनि जे मनसूबे खे रद्द कयो। सीएसी इजलास में केनाल रिथाउनि के रद्द करे चुका आहियूं। सदर ज़रदारी गुज़िरियल इजलास में तकरारी केनालनि मनसूबनि के रद्द कयो आहे। पीबी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी जो शहीद भुट्टो की वरसी जलसे के खिताब किया है। चई मूं दुनिया के ॿुधायो त सिंधु दरिया के बचाइणो आहे। आलमी सतह ते इहो केस वीडियो आहे त पानी ते पुछड़ी वारनि जो पहिरियां हक़ हूंदो आहे। पानी की विर्छ वारी जंग आलमी सतह ते विड़ी आयो आहियां। दुनिया सिंधु दरिया के बहाल करने लाइ असांजी भरपूर मदद करी। भारत हमेशा असांजे पानी ते धाड़ो आयो आहे। आलमी बिरादरी मुझी गाल तस्लीम कई ऐं मदद करण की खातरी कराई आहे। पीबी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी जो इहो चवणु आहे। अहम खबर है नाज़रीन, अवां सां शेयर करियूं। पीबी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी चयो आहे त केनालनि बाबत हुकूमत जो एक तरफ़ो फ़ैसिलो आहे। सहकार न कंदासीं। गढ़ी खुदाबख्श भुट्टो में शहीद भुट्टो की 46वीं वरसी जलसे के खिताब कंदे चयो त वज़ीर आज़म के अपील आहे अवाम जो आवाज़ ॿुधो, वफ़ाक़ के नुक़सान ॾींदड़ पॉलिसी वापस वरिती वञे। अहम खबर है अवां सां नाज़रीन शेयर करियूं। पीबी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी चयो आहे त केनालनि बाबत हुकूमत जो एक तरफ़ो फ़ैसिलो आहे। सहकार न कंदासीं। गढ़ी खुदाबख्श भुट्टो में शहीद भुट्टो की 46वीं वरसी जलसे के खिताब कंदे बिलावल जो चवणु हो त वज़ीर आज़म के अपील आहे त अवाम जो आवाज़ ॿुधो, वफ़ाक़ के नुक़सान ॾींदड़ पॉलिसी वापस वरिती वञे। पीबी चेयरमैन जो चवणु हो त शहबाज शरीफ नवां केनाल नामंजूर, इहो अवाम जो फ़ैसिलो आहे। शहबाज शरीफ पीपल्स पार्टी अवाम सां गॾु बीठल हूंदी, अवां सां न। पीपल्स पार्टी की मुखालिफत जे करे एकनिक मां केनाल जो मनसूबो मंजूर नाहे थियो। अहिड़ो फ़ैसिलो थियण न ॾींदासीं जंहिंसां पाकिस्तान ऐं वफ़ाक़ के नुक़सान पहुचे। बिलावल जो चवणु हो त 27 डिसंबर ते असां केनालनि जे मनसूबे खे रद्द कयो। सीएसी इजलास में भी केनाल रिथाउनि के रद्द करे चुका आहियूं। इन हवाले से नाज़रीन वधीक तफ़सील मालूम कंदासीं। धरती टीवी राजकानी जो ब्यूरो चीफ मुनवर रिंद असां सां लाइन ते मौजूद है। जी मुनवर, आगाह कजो, बिलावल जो वधीक छा चवणु हो? जी, शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो जी 46वीं वरसीअ जे जलसे के खिताब कंदे पाकिस्तान पीपल्स पार्टी जे चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी खिताब कयो ऐं खिताब दौरान बिलावल भुट्टो ज़रदारी पंहिंजे नाने जी वरसीअ जे मौक़े ते अखियुनि मां लुढ़क बि रोके न सघियो। खिताब के जलसे के खिताब कंदे बिलावल भुट्टो ज़रदारी जो इहो चवणु हो त शहबाज शरीफ जेको मुल्क जो वज़ीर आज़म आहे उनखे मुखातिब थींदे चयो त शहबाज शरीफ मां अवाम सां गॾु आहियां, न कि अवां सां। अवाम जेको आहे सिंधु मथां केनाल कढण वारे मनसूबे खे रद्द करे चुको आहे ऐं ही वफ़ाक़ के नुक़सान ॾींदड़ जेके मनसूबा आहिनि उहे फौरी तौर ते ख़तमु कया वञनि। शहीद बेनज़ीर भुट्टो बि कालाबाग डैम ख़िलाफ़ जेको आहे उनजी मुखालफ़त कई हुई ऐं उन मनसूबे खे रद्द कयो ऐं असीं बि जेको आहे हिन मनसूबे खे जेको आहे रद्द कयूं था। ऐं बिलावल भुट्टो ज़रदारी जो इहो बि चवणु हो त अवाम जेको आहे उनजो रद्द अमल आहे त हिन मनसूबे जे ख़िलाफ़ जेको अवाम जो रद्द अमल आहे, मां उनजे अवाम सां गॾु आहियां ऐं अवाम जो जेको फ़ैसिलो हूंदो उहो पाकिस्तान पीपल्स पार्टी जो फ़ैसिलो हूंदो। इन हवाले सां बिलावल भुट्टो ज़रदारी अॼु पंहिंजो जज़्बाती खिताब कयो ऐं तमामु लंबी जेकी तक़रीर कई ऐं ख़ासि तौर उन तक़रीर में जेको मौज़ू रहियो उहो सिंधु मथां जेके केनाल ॾियण वारो फ़ैसिलो हो उहो हुयो। ऐं बिलावल भुट्टो ज़रदारी जो इहो बि चवणु हो त कंहिं बि सूरत में पाकिस्तान पीपल्स पार्टी केनाल वारो मनसूबे जी हिमायत न कंदी ऐं जेकॾहिं अञा बि वफ़ाक़ी सरकार इन फ़ैसिले ते क़ाइमु रही त पोइ पाकिस्तान पीपल्स पार्टी अवाम सां हूंदी ऐं हाणे बि असां एहतजाज
करे अवाम सां गॾु आहियूं ऐं पोइ बि उहो फ़ैसिलो जेको अवाम सां असांजो गॾु हूंदो ऐं कंहिं बि सूरत में केनाल असांखे मंज़ूर न आहे। जी मुनवर, वॾी महिरबानी आगाह करण लाइ।